बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। आज हमर लिए बहुत ही खुशी के बात है कि हमर खरोरा के एक नौजवान राकेश देवांगन भाई के आज सीजीपीएससी में चयन हो है और ये हमर खरोरा क्षेत्र के लिए अपन माता पिता के नाम भी रोशन करे है, समाज के नाम रोशन करे, परिवार के नाम रोशन करे और पूरा छत्तीसगढ़िया समाज के नाम रोशन करे है। तो एकर बर हमर संगठन के तरफ से अबड़ अकन बधाई और शुभकामना देना चाहत हन। और संगे संग राकेश भाई से हम एक संदेश लेना चाहत हन कि अभी वर्तमान में जेन छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन हे, ओला एक मार्गदर्शन देवय, एक संदेश देवय, काबर कि हम सुने हन भाई हा लगातार बचपन से ही प्रतिभावान रहे हे और अच्छा मेहनत करे हे। तो भाई से जानना चाहबो, संदेश लेना चाहबो कि कतका साल के मेहनत हे और का संदेश देना चाहत हन। सबसे पहली तो मैं सबो झन ला धन्यवाद कहूँ। और मैं नाम तो कोनो नहीं जानव, लेकिन मोर डहार ले सब झन ला प्रणाम है, है ना? और मैं ये संदेश देना चाहूँ कि जो भी छत्तीसगढ़िया भाई ला जैसे भी जरूरत पड़ही, है ना, मैं यह मदद के, वो हमेशा पढ़ाई में के लेवल में, तो वो ह कभी भी आ सकत है, मोर नंबर से बात कर सकत है और पूछ सकत है। और आप मन ला आए हो, अतका सम्मान दे हो, ओकर लिए एकदम हृदय से धन्यवाद देवत हूँ। एक बार फिर सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और एक चीज और जानना चाहूँ भैया, भाई जी से कि कतका साल के मेहनत रहिस हे? मोर ये आठवां अटेम्प्ट रहिस हे और ये चौथा इंटरव्यू दे रहे हूँ। तो तीन बार इंटरव्यू में एकदम करीब करीब से चुके रहे हूँ। एकर पहली 146 रैंक रहिस हे, ओकर पहली 140 रैंक, ओकर पहली 264 और छह बार मेंस दे चुके हैं। अब देखो, आपके बीच अपन अनुभव ला शेयर करत हे और बिल्कुल हिम्मत नहीं हारिस, लगातार 7 से 8 साल मेहनत करिस हे। तो ये संदेश हरे हमर नौजवान छत्तीसगढ़िया भाई बहिनी बर, लगातार मेहनत करते रहो, सफलता जरूर हासिल होही। जोहार छत्तीसगढ़। मैं दो प्रकार से मैं लइका मन ला देखता हूँ। एक गरीब लइका है, जेन तैयारी करथे तो कहीं ना कहीं ओकर एक मजबूरी रहिथे कि मोला तैयारी करना है, घर परिवार ला संभालना है। लेकिन मैं राकेश भाई ला जानत हूँ कि एक बहुत सक्षम परिवार से हवय और एकर पास रोजगार के भी साधन रहिस हवय, घर परिवार से पूरा मजबूत है लइका। लेकिन ये अपन छत्तीसगढ़ राज्य बर, छत्तीसगढ़िया मन बर, छत्तीसगढ़िया समाज बर कुछ करे के ठान ले रहिस हवय और अपन जो स्वाभिमान है ओकर खातिर, अपन स्वाभिमान ला एक बार जीत के दिखाना है, एकर खातिर कड़ी मेहनत करिस हवय। माँ बाप, परिवार, पूरा एकर जो परिवार है, ओमन सक्षम है, ओमन कभी ओमन नहीं हार मानिस। बेटा, ते जब तक मेहनत करबे तब तक कर, हमन तोर साथ हन कि बोलिस। और वाकई में हमर राकेश भाई हा ये साबित कर दिस कि जेन मेहनत करही वो सफलता जरूर पाही। तो मैं ये बोलना चाहता हूँ कि अगर आप सक्षम हो तो भी अपन स्वाभिमान बर तैयारी करो, और अगर आप मध्यम परिवार से हो तो घर परिवार ला अच्छा करे बर भी तैयारी करो। जोहार छत्तीसगढ़।